पैसा जमा क्यों नहीं हो रहा है? मालिक तो जवाब दो, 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 जवाब दो। अगले कुछ ही समय बाद चाय श्रमिक मन के बोनस मिले वाला है और लगभग बहुते बगान में 20% बोनस देवे कर बाद बगान मालिक मन बटले कहल जाहे। हुए कई गो ऐसन भी बगान है जहां श्रमिक मन के 20% से कमती भी देवल जाते। इसने ही घटना के बानरहाट प्रखंड कर तोतापड़ा चाय बगान कर जहां 20% से कमती यानी 12% खाली बोनस देवे कर बाद सुने कर बाद यहाँ कर स्थानीय श्रमिक मने एकजुट होई के लगातार आंदोलन करत हई। साथ ही बगान में रहल सोभे ट्रेड यूनियन मन के बहिष्कार करके विरोध जतात हई और एकरे साथ ही हरेक ट्रेड यूनियन के हटाई के अब एक ठो संगठन बनाई के तोतापड़ा चाय मजदूर संगठन बनाए कर जानकारी दिलाई। देना होगा, देना होगा। मालिक मैनेजर का चमचागिरी करने वाला नेता तो होशियार, मालिक मैनेजर का चमचागिरी करना नहीं चलेगा। मालिक मैनेजर का चमचागिरी करने वाला नेता तो होशियार। में मीटिंग रहे सेगर भी बहुत सारा फोन मनालक लालाचपान कि इसन इसन कर दो। मोके फोन करके भी कहला कि तोर साहब स्टाफ में नाम है के के तोर इसन मीटिंग के कैंसिल कर दे, तोर साहब स्टाफ इबेर हुए। तो मैं ओके कहलो साहब स्टाफ अच्छा से करो तो हम इनके खुद ही मिले। घर कर सामने अगर उकर घरे मार भात कि बहुत सारा हमें कर जे भी आन इन्हें ताने खबर लेट ऊ मन भी कहलन अगर यहाँ चाहिए तो ट्रेड यूनियन जे 12% बोनस है उके बढ़वाए सकी। अगर चारों ट्रेड यूनियन एक साथ में गेट मीटिंग करवाओ ले, नहीं तो नहीं बयान कभी भी नहीं चाहें कि हम ही कर 12 से बढ़ाओ और 12% मिलो थे पार लेबर कर 4 से 4,500 रुपया घाटा हो थे। मजदूर मजदूर एक को। मोके बहुत दुख है। आज अच्छा लगला, गर्व होला कि आज हमार भाई मने आज जागृत होलेन, लेकिन ये जागृत आज 2 दिन के होके कि हमें के चिरकाल के दिन के होके। मैं चाहो ना सब भाई बहन, माई बाप आज यह जागृत बन के रहो। आने दिन हमें के